सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। ओटीए गया देश के देलक 64 गो सैन्य अफसर। ई 64 गो में 5 गो बिहारी सैन्य अफसर हथन। 2 बच्छर बाद ई साल होए कांवर यात्रा। कांवरिया लोग के भेटाए सरकार के तरफ से सुविधा। आशा प्रकाश सेवा संस्थान नवादा आयोजित कैलक श्री गुरु प्रेम प्रकाश सिन्हा स्मृति सम्मान। ई अवसर पर आज नवादा के तबला वादक गोपाल पांडे और रंगमंच के कलाकार तरेगना के वीणा गुप्ता के सम्मानित कैल गेल। ई अवसर पर कवि गोष्ठी के भी आयोजन होल। गया गांधी मैदान में करावल गेल 51 जोड़ी के सामूहिक विवाह। देश में पिछलका 24 घंटा में 8,329 कोरोना संक्रमित भेटलन है। पिछलका 24 घंटा में 10 आदमी के कोरोना से मौत भी होलक है। अपन बिहार में 11 महीना बाद भेटलक 44 गो कोरोना संक्रमित। अब संक्रमित के संख्या यहाँ 100 के पार पहुंच गया। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू यादव के 75वां जन्मदिन के अवसर पर 75 किलो के लड्डू आदमी सभे के बीच बांटल गए। राज्य में बालू खनन बंद होला के बाद 11 दिन बाद दाम सीधे बालू के दोगुना हो गए। हावड़ा और रांची में हिंसा रुके के नाम न ले रहा है। जहां तहां लगावे पड़ल है कर्फ्यू। उत्तर प्रदेश में है शांति। पूर्णिया के बैसा प्रखंड में स्कॉर्पियो पानी के गड्ढा में पलट गए, जकरा से किशनगंज जिला के गोविंदपुर गांव के 9 आदमी के मौत हो गया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। दोनों एक दूसरा पर कर रहलन है हमला। भारत के ऋण से श्रीलंका के भेटाए ईंधन के अंतिम खेप। अमेरिका में मुद्रा स्फीति रिकॉर्ड स्तर पर पहुंचा। डुमरिया के भदवार में अनजान बीमारी से 7 दिन में 4 आदमी के मौत हो गया। शॉर्ट सर्किट से बांके बाजार के बलथरवा गांव में नल जल योजना वाला टंकी जर के खाक हो गए। आसनसोल वाराणसी पैसेंजर ट्रेन से 200 लीटर दारू पुलिस जब्त कैल। फ्रांस के युवती बोध गया के भागलपुर के रहे वाला नागमणि के साथे रचौलक बियाह। अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे दूसर का T20 match आज कटक में। नेशन लीग्स में फ्रांस और ऑस्ट्रेलिया के बीच मैच ड्रा। प्रज्ञानंद नॉर्वे शतरंज ओपन खिताब जीतलन और हॉकी में भारत चैंपियन बेल्जियम के हरौलन। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 15 के 10 तक दे सका है मानसून। अभी गर्मी एकदम से चरम पर है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।